चल चढ़ तहूँ। नहीं, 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 मैं नहीं सकूँ दादा। बेसहारा जैसे ना, चल, जल्दी करा हो। पा गए भाई, पा गए, पा गए, बने चिकन में आ गए। करा बेटा हो, जल्दी करा ना रे, कतेक टाइम लगाइया? जल्दी जल्दी नीचे फेंकत हस एकदम। खीरा ह लेकिन एकदम तगड़ा हे। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। साले मन ला का लगे हे, गरू तो मोला लगत हे। महूँ ल लगत हे गरू भाई, बोचकू, मजा आया। यार, साले भोभला के मजा हे, आराम से चढ़े हे। ए दे, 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 गिरत हे, गिरत हे, गए, गए, गए। उठा ना बे, उठा ना बे, उठा ना बे, का करत हे, उठा ना बे। खीर के पूर्ति हो गए रे भाई, खीर के पूर्ति हो गए। मोर टकला के कसम, उठा जल्दी, नहीं तो ठीक नहीं होही। खत्म। उठ जाओ रे भाई बोचकू, उठ जा रे, तहीं ह ऊपर में, उठ भाई, उठ। बाय बाय, कोशिश करत हँव रे भाई, नहीं गुड बाय, गया। अभी डीजे बजात हे। पूरा नींद कैसे के तैसे खत्म। कौन हे सारा बेटा मन? रहा रे साले कुकुर हो, आत हे। बंद करा बे साले बेंदरा हो, आधा रात के जागत हो। अई बबा, तैं अतका रात के कइसे जागत हस गा? प्रसाद हुआ मांगे आए हस? प्रसाद निमगा कंझट कर डारत हे। काकर बरात जात हे रे? निमगा काँव काँव करत हे। अबे कौन है बे? मैं ओ रे रोगहा मैं। अबे कौन मैं बे? हत रे जुटहा हो, टूरी मन करा अइसने गोठियाथे रे। अरे भाई लोग, कोई बताएगा कौन है ये? अरे यार टिबांचू भाई, ये पड़ोस के तो आएगा। ए, काय चीज नहीं पता। हाइट कम हे, चेहरा देखबे नहीं करे। कइसे करथस रे? कइसे मोला निमगा उंदरा देस रे टकलू भाई, का हो गे रे? घर ती सब बढ़िया हे रे, भौजी ठीक ठाक हे रे? नहीं उंदरा बे साले, आय बाय गोठियात रथस बिना मतलब के। मजा आया। निमगा मोला उंदरा देस रे भाई टकलू, बता ना रे, का हो गे रे, बता, बता। एक घम तोर समझ नहीं आ रे भोभला, दू चार ठा डांट बचे हे, ओला टोर दहा फेर। गजब बेइज्जती। काबर गुस्सा करत हस भाई, बता ना का हो गे? का तोला बताओं रे भाई भोभला, का तोला बताओं, बता। भारी दुख हे जी, अब्बड़ दुख हे, तोला का समझाओं मैं। दे टकलू ह कइसे मोला निमगा छुछुआ के सुरमा देही रे, का हो गे रे टकलू? कुछु नहीं होय बे टिबांचू, तहूँ आय बाय गोठियात हस। तो भोभला अतका बेले दिमाग चाट के रखे रहिसे, अब तैं भिड़ जा। झन बता भाई, झन बता, लेकिन तोर मुंह दिखत हे निमगा चेपटू कस। दिखत हे ना यार टिबांचू, मैं कहत हों तो मानत नहीं हे। अब अतका जिद करत हे तो बता देत हों। हमर इहाँ के ह तीजा मना के आए हे, त अपन मइके ले खुरमी ठेठरी लाए हे। त मैं ह खाहूँ कहिके दू चार ठा ला निकाले हूँ। खत्म। भई गे भाई, ओतके म बवाल मच गे। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। कुछ बवाल होय के चीज हे जी, खाए के चीज। मजा आया। खाही। अरे भोभला, तहूँ ह समझस नहीं यार, ओकर मइके के चीज हे रे। हाँ, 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 मैं समझ गया, मैं समझ गया तोर दुख ला। धन्यवाद दुख समझने के लिए। मइके ले लाए हे त बने बोरी भर के लाए हे जी। बैगन। बोरी भर के तो नहीं रे भाई भोभला, लेकिन एक झोला कस के लाए हे जी। अउ एक झन टूरा कहाँ हे अतलंगहा? बोचकू हे। बोचकू के तो अते पता नहीं है रे भाई, कहाँ रथे, कहाँ आथे आजकल, सुबह से नहीं दिखे हे आयो। तुमने बुलाया और हम चले आए। बैगन। बड़ा जल्दी आ गए। भारी खुश दिखाई जाना माना 2-4 लाख के लॉटरी लग गए। अरे साले बोचकू, अतका काबर हाँसत हस बे? अच्छा नहीं लगत हे का, बताओ, उदास हो जाओ। नहीं रे भाई, सिर्फ पूछत हन, कैसे काबर अतका खुश हस कहिके। अरे बहुत खुशी के बात हे पगला हो, सुनाहूँ तुहू मन खुश हो जाइए। तो बता ना बे, जल्दी बे। का हे ना, तुम्हर भौजी करा मस्त झगड़ा होय हे, तबाही। अउ अच्छा झगड़ा मातिस हे ना, त आधा बीच में छोड़ के पल्ला, नहीं समझे? वाह, तो एमा खुश होए वाला का बात हे? खुशी के बात हे पगला, अभी वो छटपटात होही, कब घर आए त अउ सुनाओ कहिके। वाह, त एमा खुशी का बात हे जी? घर जाबे त फेर लड़िहा। लड़बो गा, लेकिन मैं कल सुबह जाहाँ, आज रात भर तुहे सोना हे। कल सुबह लंबा समय हो जात हे, रात भर वाला नींद नहीं आए, त अउ का लेबे, एकर ले बढ़िया खुशी के बात। वाह रे बोचकू, वाह, क्या बात है, वाह। भारी आइडिया हे जी, महूँ अजमाहा एला। तुम्हर मन के घर द्वार के बात हो गए होही, त पूजा पाठ के तैयारी करबो। टिबांचू भैया, हम तो तैयार हन, आदेश देवा, का करना हे तेला। हव, हव, का का काम बचे हे बता भाई, जल्दी जल्दी कर देथन। काम तो होतेच रही बे टूरा हो, एक मस्त आइडिया हे मोर करा। आइडिया भाई बता ना। चोरी हारी के छोड़े जो भी आइडिया होही, हमला मंजूर हे जी। चुप बे भोभला, सुन तो ले पहले आइडिया ला। आइडिया ये हे कि आज रात के चारों के चारों हमन इहें रहना हे पंडाल के, त रात में एक प्रोग्राम बनाबो। मोला तो डर लगत हे भाई, तोर रात के आइडिया ह। ले तभो बता दे, का प्रोग्राम हे? अबे साले, हर साल गणेश बैठथे त खीरा चुरा जाथन, त ये साल चलबो आज रात में। अबे साले, तोर चक्कर में चोरी करे तो आ गेन, इहाँ तो कहीं नहीं हे बे। अरे हो जी, टिबांचू भाई, निमगा कैसी कैसी मिलत हे महूँ ला यार। अरे हाँ भाई टिबांचू, नहीं हे यार एमा। अबे सुबह में देखे रहे, एकदम तगड़ा तगड़ा खीरा रहिसे, अभी कहाँ गे बे सब? ले, हमन लंग पूछथे। ले चला तो ओ साइड से, ओ साइड से आए। देख ले, साले टिबांचू ढंग से तैयारी करके आए नहीं हे, फंसवा दिही लगत हे। अबे साले शांत रह, पकड़ा जाबो तो फिर हो जाही। गजब बेइज्जती। काम कर, पीछे साइड चला, ओ साइड होही। देखा बे, साले छोटा हो, कह रहे हैं ना कि बहुत हे। अरे ये तो एकदम खतरनाक। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। चल ना बे, चार झन हन, चट चट धरबो त कतका कन हो जाही। लेकिन आग तो गया बेटा हो, पइहा कइसे? कतका ऊपर में देखत हस। अरे हव रे, कइसे हो गे? कइसे करबो रे भाई टकलू, तहीं कुछ आइडिया बता जी। करबो का, अभी अभी मटकी फोर कर रहे हैं, तइसने चढ़थन एक दूसरे के ऊपर में, पा जाबो। अरे वाह टकलू, आइडिया तो अच्छा है। जो करना है जल्दी करो, पकड़ाए के पहले निकलना ही है। एक काम करो, मोर कंधा में चढ़ो। वाह रे टिबांचू, तैं तो भुइयां में चढ़ जाबे बाबू। रहन दे, रहन दे, तोर आइडिया तो ठीक नहीं है। एक काम करा, मोर कंधा में चढ़ा, दू झन चढ़िया त हो जाही। हाँ, ये बात सही है। चला बुचकू भाई, तैं भाग, तोरे कंधा में चढ़थन, आराम से पा जाबो। अब्बड़ गड़ू हस यार टकलू भाई, तो जल्दी कर। गिरा मत देबे रे बुचकू, एकलौता हों रे, गिरा मत देबे रे। पाए के नहीं पाए, तेला बता। अरे नहीं मिलत यार। चल बे साले, भोभला दांत नहीं पोरत हे, चल चढ़ता हूँ। नहीं, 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 मैं नहीं सकूँगा। बेसहारा बैठना, चल, जल्दी करा हो। पा गए भाई, पा गए, पा गए, बने चिकन मिल गए। करा बेटा हो, जल्दी करा ना रे, कतेक टाइम लगाइया? जल्दी, जल्दी नीचे फेंका तो सांस एकदम। फिर लेकिन एकदम तगड़ा है। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। साले मन ला का लगे, गरू तो मोला लगत हे। महूँ ल लगत हे गरू भाई, बुचकू, मजा आया। यार। साले भोभला के मजा है, आराम से चढ़े हे। ए दे, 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 गिरत हे, गिरत हे, गए, गए, गए। उठा ना बे, उठा ना बे, उठा ना बे, का करत हे, उठा ना बे। खीर के पुट्ठी हो गए रे भाई, खीर के पुट्ठी हो गए। मोर टकला के कसम, उठा ना बे, तो ठीक नहीं होही। खत्म। उठ जाओ रे भाई बुचकू, उठ जा रे, तहीं ऊपर में उठ भाई, उठ। बाय बाय, कोशिश करत रे भाई, नहीं गुड बाय, गया। बाँच गेन दादा, बाँच गेन, नहीं तो आज हो गे रहिस। ए साले टिबांचू के चक्कर में आज तो हो गे रहिस, कांदा रखा ला नहीं। चुपा बे, यहाँ खोभिया खोभिया के धरे खीरा मन ला साले चोट्टा हो। बताओ, अभी बैठ के करम करम खाही साले मन, अमुई ला दोष देथे ले। बड़ा समस्या है जी। अब साले गोल्लर होही करा खड़े रहू के भीतरी कोती जाहू, कोनो देख लिही त अभी भी पकड़ा जाबो। चल बे, खीरा के काम तो हो गे। मोर एक अउ आइडिया। नहीं, नहीं, मैं बिल्कुल शामिल नहीं हूँ तुम्हारा आइडिया में, मैं घर जाहूँ। चुप रे साले भोभला, घर जाबे। पहली सुन तो ले, का कहना चाहत हे भाई टिबांचू हा। अरे मैं जानत हूँ, उदबिदहा हे निमगा, आए बाएं सोचत रथे। चुप बे साले हो, दतनी पोर हो। प्लानिंग अच्छा है, एक नंबर। देखा थोकन भगवान कति ला गौर से, कतका कन लड्डू प्रसाद खीरा चढ़े, हम सोझे चोराए गए नहीं हम। कोला बारी कूदत हन चोरी हारी में। अरे हव जी, यहाँ तो मार सोझ प्रसाद और प्रसाद चढ़े हुए हैं। ये बात सही बात कहे भाई टिबांचू। चला तो शुरू करथन, हाथ पाँव जोड़ के। फेर ये सब सही रही? सब सही रही भाई, सब सही रही, भगवान के भक्त हन हमन। अरे पाँव पर के निकाल देबो ना, नहीं हो कुछ। पहली बता देथों, लड्डू मोर रही। नहीं, नहीं, लड्डू मोर रही। लड्डू मैं खाहाँ भाई। हाँ, बात तो सही है भोभला, दांत तो तोर इसे लड्डू खाई लायक हंसते। ठीक है, खीरा ल टिबांचू भाई तैं खा लेबे। वाह रे साले, खीरा तेती पड़े हे बे, चोरा के लाए कतका कन। चला, खाना पीना तो होत रही, एक काम करथन, डीजे बजाथन। Oh no! उदबिदहा के फेर उदबिदहा बुद्धि चालू हो गे। हाँ, हाँ, मजा आही। सरप्राइज के देबो पारा भर ले। नहीं बे, सुतबो, नींद आत हे अब्बड़। हाँ, तो साले सुता था। चलो, चालू कर जा भैया, चल, चालू कर बाजा ला। नाचबो आज रात, रात जागरण करबो। नहीं यार, सुतन देबो यार, अब्बड़ नींद हे भाई। नहीं हो, चालू बे, कै बजे चालू करे बे? हो गे तो यार, तहूँ हा निमगा अध्यक्ष हो, मार सोझ। ले, हो गे, हो गे भाई, हो गे, चालू हो गे। अब चालू करा डांस वांस ला। देवा हो देवा। गली गली में बोल बोल हर हर महादेव, गजानंद स्वामी की जय। अभी डीजे बजात हे। पूरा नींद कैसे के तैसे कर, कौन है सारा बेटा मन? रहा रे साले कुकुर हो, बंद करा बे साले बेंदरा हो, आधा रात के जागत हो। अरे बाबा, तैं अतका रात के कइसे जागत हस गा? प्रसाद हुआ मांगे आए हस? प्रसाद मांगे नहीं आए हवे साले बेंदरा हो, प्रसाद देहे आए हो। त हूँ हा बाबा, सुबह आवे ना 6-7 बजे प्रसाद देहे, त महाराज आ जाए रहे, पूजा के बेरा प्रसाद बांट दे। निमगा आधा रात के आ गए बाबा, जा सुत बे, अभी बहुत टाइम। साले कुकुर हो, सुतन दिए तभे सुते हवे। हमन कहाँ कुछ करत हन गा? साले चिराई पीला हो, निमगा बजा डारा था, कंझट कर डारा था, नींद पड़ी त तो सुते हवे। कइसे करबे बाबा, भक्ति म नींद नहीं आथे त सोचे। अरे साले भक्ति में डांस करना था भाई, भाग चल काबे चलाए थे रात के। देखा होगा, ले थोड़ा आवाज कम कर देथन। आवाज नहीं बे साले, पूरा बाजा बंद कर। तहूँ हा गा बाबा कइसे कइसे गोठियाथस, बाजा ल कइसे बंद कर? उठा उठा के पटकिया साले हो। Oh no! ए भोभला भाई जा बंद कर, जा बंद कर, बाबा गुस्सा आथे। कैसे बे साले हो, मैं चंदा नहीं दे। तो चंदा नहीं दे सकता, काबर बोले आज बाबा? अरे, अरे, देथे गा बाबा, चंदा ज्यादा देथे, सब ले ज्यादा देथे, लेकिन आखिरी में देथे। नहीं बेटा, तुम्हार कार्रवाई देख के चंदा दूहूँ। अइसने आधा रात के डिस्टर्ब करिहा, परेशान करिहा, कहाँ दूहूँ रे? ले होथे बाबा, कइसे करबे? तहूँ अपन समय में अइसने डांस वांस करे होबे, बैठा ले रहे होबे अपन समिति में। हाँ, ये बात तो सही कहे बाबू, तुम्हार उमर में रहेन त हमन अइसने नाचन कूदन, 6-5, 3-5, 2-5 सब करे हन। त तैं हमला कइसे बर जाथस गा डोकरा निमगा? चुप है। अइसे करा, आवाज ला थोड़ा कम करके चलावा। कइसे रे रोगहा टूरा हो, निमगा कंझट कर डारत हे। काकर बरात जात हे रे, निमगा कांव कांव करत हे। अबे कौन है बे? मैं अउ रे रोगहा, मैं। अबे कौन मैं बे? हत रे जुटहा हो, टूरी मन करा अइसने गोठियाथे रे। अरे भाई लोग, कोई बताएगा कौन है ये? अरे यार टिबांचू भाई, ये पड़ोस के तो आएगा। ए भाई, चिन्ह जुटहा, हाइट कम है, चेहरा देखबे नहीं करे। अरे मैं सबको देख लेता हूँ भाई, नाम क्या है? सब्जेक्ट विषय। आधा रात होथे, बाजा साजा ला बंद करा तुंहर, नहीं तो ठीक नहीं हो। वाह, खड़काऊं क्या? हमरे एरिया में आके हमको ही हुल दे रही है। रोगहा हो, हुल सुल नहीं देथों। सोझ बाय समझात हूँ, बाजा वाजा बंद करा, अब हमला सुतन देवा चैन से। अगर ना बंद करे तो? तो बाई ला बुला के लाता मैं, समझा? ठीक, बुला के लाओ। तहूँ कहाँ यार, टूरी के चक्कर में पड़त हस? क्यों, डर गया क्या? अबे साले, एकर दाई हा एकर ले ज्यादा कलकलहीन है। छोड़ भैया, बंद कर बाजा ला। नहीं, बाजा बिल्कुल बंद नहीं होने का, समझा? रोगहा, एक के हाथ में उठा के फेंक दहा। आई, आई, बंद कर भाई बोचकू, बंद कर यार, मैडम गुस्सा रही है। हाँ, हाँ, मैं तुरंत बंद करता हूँ। वैसे ये लड़की कितना का चंदा दिया है हमको? कहाँ दे हे गा, गए रहेन मांगे ला, त एकर माता राम काँव काँव करके भगवा दिस। क्यों रे लड़की, चंदा वंदा देती नहीं हो और आ गई यहाँ भाषणबाजी करने? त नहीं देहन त कैसे नहीं देबो रे रोगहा? अभी देबो, अभी तो बहुत दिन है। ऐसा है क्या? चलो ठीक है, बंद कर दो भाई बाजा। लेकिन एक चीज ध्यान रखना, हम आपके कहने से बंद नहीं कर रहे, हम अपने मर्जी से बंद। हाँ, हाँ, जानत हूँ, बड़ा अपन मर्जी वाला। चल, जो हुआ सो हुआ, इतना मत सोचो। मोर पास एक अउ मस्त आइडिया है। बिल्कुल सुनने नहीं है भाई तोर आइडिया ला यार, सुनने नहीं है, बिल्कुल नहीं सुनना है। हव जी, भोग नहीं कहते। तैं ह गारी मार खवा देबे भाई टिपांचू। मोर आइडिया वाइडिया, चलो सुतथन। नहीं, नहीं, आज बिल्कुल नहीं सुतना है, आज जागना है। ये हुई ना बात बोचकू भाई, एक नंबर बात है। बता, बता, का आइडिया है? मैं सुने तैयार हूँ। तहूँ है यार बोचकू, निमगा उपद्रव जाना, देखे हस ना, कै ठो उपद्रव वाला बात बता। अब फेर उपद्रव के गोठ गोठियाही। अरे भोला, सुन तो ले, तेला। अरे तो साले बोचकू, सुन ते ले रे भाई। ले बता रे भाई, अतका जिद करे हस तो बता। बढ़िया ताश खेलबो, चार झन हन। हाँ, हाँ, एक नंबर आइडिया लगाए, समय भी कट जाही। अउ सुतही कब बे? ताशे खेलते रहिबो रात भर। मैं निकालत हूँ मस्त नया ताश, मस्त खेलथन। जा भाई बोचकू, खटिया निकालता है। हाँ, ये आइडिया ठीक है, एकर से कोनो परेशानी नहीं है, कोनो चिल्लाए भी नहीं है, हम चारों के चारों रात भर जग भी जाबो। जग जाबो तो ठीक है, तो दिन में का करबो? दिन में सुतबो? मजा आया। अरे हाँ यार। और मैं ये जो मजा है, लेकिन कुछ भी यार, रात में ताश खेले के मजा अलग है। बात तो तैं सही कहे दोस्त, रात में ताश खेले के मजा अलग है। कहत हो तो सही है, खेले में अच्छा लगत है। वाह रे साले चोट्टा, अतका बेला नहीं खेलन, नहीं खेलन करत रहे। चला ये सब ला छोड़ा, अब ताश के मजा लेवा। ए सारे बोचकू तो उठा लग गए। अरे बोचकू, बोचकू, कैसे सुता सुता? ए हे हे, नींद आत हे भाई एकदम। हव जी, महूँ नींद आत हे थोर थोर भाई। चल बे, एक राउंड अउ खेलथन, तहाँ सुत जाबो। हव, हव, एक के राउंड खेलबो, तहाँ सुत जाबो। भाई टिपांचू, बिल्कुल मत पाद दे यार। नहीं पादा बे साले, तैं पाद दे। सूतन देवा ना बे, सूते हो के बेरा खेचर के। सूत ना बे साले भोगला, तैं पाद दे बे, ठीक नहीं होही। अरे यार, तकलीफ का लगत हे भाई, एकदम करना। अरे थोड़ा एती ओती में हो जाथे भाई। सुता बे साले हो, सुबह 5 बजे ले उठाहूँ देखिया तो। अरे पहले टाइम तो उठ जा, कुंभकर्ण का सुतथा साले। एक नंबर बात है। वाह, क्या सीन है। भाई, सुतिया के वाह, क्या सीन है। खत्म। चेर के, चेर के लात रहता सुते के बेरा। बाय बाय, टाटा।